कि सोने सोने सबार मुखे मुखे आमी सोने सोने सबार मुखे मुखे आमी मायर मन जे पृथिवीर सबचेये दामी। बोलो सुभानाल्लाह सुभानाल्लाह सुभानाल्लाह। कि सोने सोने सबार मुखे मुखे आमी सोने सोने सबार मुखे मुखे आमी मायर मन जे पृथिवीर सबचेये दामी। सेई मायर माझे पाई ना कोनो कमी सेई मायर माझे पाई ना कोनो कमी माझे धरार बुके एक रत्नेर धनी। मिनती करे फिरे एक बार आसो गो मा मिनती करे फिरे एक बार आसो गो मा गो मा एसो मा गो मा एसो मा गो मा एसो मा गो मा आमार मा गो मा एसो मा। सुबहानाल्लाह। अच्छा যাদের মা দুনিয়া ছেড়ে চলে গেছে আমরা তো অনেক মিনতি করি লাশকে পাশে রেখে অনেক কান্না করি মা তুমি চলে এসো ধ্যান করব ধ্যান করব মা কোনদিন ফিরে এসেছে বাবা কোনদিন ফিরে এসেছে আসেনি। তো বেরাদার ইসলামিয়া जिनाদের মা দুনিয়া থেকে চলে গেছে তাদের জন্য দোয়া করেন আর जिनाদের মা দুনিয়ার বুকে আছে তাদেরকে মর্যাদা দেন তাদেরকে সম্মান করেন যে মা কি জিনিস। আসুন মহব্বত বলুন সুবহানাল্লাহ মায়ের মহব্বত বলুন সুবহানাল্লাহ। कि सोने सोने सबार मुखे मुखे आमी मायर मन जे पृथिवीर सबचेये दामी। सेई मायर माझे पाई ना कोनो कमी माझे धरार बुके एक रत्नेर धनी। मिनती करे फिरे एकबार आसो गो मा मिनती करे फिरे एकबार आसो गो मा गो मा एसो मा गो मा एसो मा गो मा एसो मा। ताई कवि शिशु बाच्चा छंदेर मধ্যে কি বলছে শুনুন कि खोजे खोजे मोरी पाई ना तोमाय खोजे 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 मोरी पाई ना तोमाय खोजे आछो कोनखाने मा तुमी दु चोख बुझे खोजे खोजे मोरी पाई ना तोमाय खोजे आछो कोनखाने मा तुमी दु चोख बुझे। एमन बुक भरा बेदना सहे काजना एमन बुक भरा बेदना सहे काजना मागो एसो फिरे तुमी मोदेर माझे सेई चले जे गेले तुमी आर एले ना सेई चले जे गेले तुमी आर एले ना गो मा एसो मा गो मा एसो मा गो मा एसो मा गो मा आमार मा गो मा एसो मा। ताई शिशु बाच्चा निजेर ग्रामेर लोके डेके कि बोलछे शुनुन के डेके डेके सबार आमी बोली शोनो डेके डेके सबार आमी बोली शोनो सबाई रयेछे आमार माने केन डेके डेके सबार आमी बोली शोनो डेके डेके सबार आमी बोली शोनो सबाई रयेछे आमार माने केन सोहाग आदर आमार आज नेই गो जानो सोहाग आदर आमार जे नहीं गो जानो जार माने तार किछुई नहीं गो जानो एतो डाकी तो बुझे सारा दिले ना। बोलो सुबहानाल्लाह। एतो डाकी तो बुझे सारा दिले ना गो मा
এসো মা মাগো মা এসো মা মাগো মা এসো মা মাগো মা আমার মা মাগো মা এসো মা। তারপরে শিশু বাচ্চা শেষ ছন্দের মধ্যে কি বলছে শুনুন, তাই বলছে যে মনে মনে দোয়া করি দু হাত তুলে, মনে মনে দোয়া করি দু হাত তুলে, পারি না কেন যেতে আজ মাকে বলে। বলুন সুবহানাল্লাহ। মনে হয় খুব ভালো লাগছে, ওই জন্য আমার সবাই মানে মন দিয়ে শুনছে। মহাব্বত বলুন সুবহানাল্লাহ। তাই শিশু বাচ্চা মনে মনে দোয়া করি দু হাত তুলে, মনে মনে দোয়া করি দু হাত তুলে, পারি না কেন যেতে আজ মাকে বলে, পারি না কেন যেতে আজ মাকে বলে। যাদের মা দুনিয়া হতে গেছে যে চলে, যাদের মা দুনিয়া হতে গেছে যে চলে, তারাই বোঝে ও শোনে মা কাকে বলে। খোদারে কো সুখে যে তাই আছে মোর মা, খোদারে কো সুখে যে তাই আছে মোর মা মাগো মা এসো মা মাগো মা এসো মা মাগো মা এসো মা মাগো মা আমার মা মাগো মা এসো মা। ব্রাদার